ये प्रगति क्लब हो जी। आ प्रगति तो क्लब के लड़कन के ऐसा विचार में आयल कि कुछ करके दिखलावल जाओ, कुछ बनावल जाओ जी। तो राय भइल कि ना तो राम मंदिर भी नया एगो वैसी बाटे ट्रेंड चलल बा। हाँ ट्रेन चलल बाटे तो हमनी को वो करे के काहे ना कइल जाओ। जी। हालांकि सोचल गई बात जी। कि मेहनत तो बहुत ज्यादा पड़ी। पूरा सहयोग मिलल है। सहयोग के ही दम पर भइला, अपना से तो लाख 2 लाख 1.5 लाख तो खर्चा होई ना। आ हमनी के कमात बनी से ना पूरा टोला महला खर्चा कइल स। नमस्कार, हम निपुण सिंह रउआ देख रहल बानी बीएमएन सारण। अब दुर्गा पूजा के तरह जगह जगह पंडाल सरस्वती पूजा के भी जौन बनता वो बहुत चर्चा के विषय बनता। आज हम छपरा जिला के एकमा प्रखंड के अतरसन पंचायत में बानी और रउआ देखी कि अतरसन पंचायत में राम मंदिर के तरह ही एजा के नवजुवक लोग सरस्वती पूजा के पंडाल राम मंदिर के तरह ही निर्माण कर देले बालो। रउआ देख सकतनी, कैमरामैन देखावा, रउआ देखी कि एने चारों तरफ से रउआ देखे तो राम मंदिर के हूबहू एजा नक्शा सरस्वती पूजा के पंडाल के उतार दियल बा। खैर आज बरसात एजा हो गइल बा, बरसात के चलते कुछ क्षति भइल बा, लेकिन फिर भी इ लोग इतना मेहनत कइले वालो जौना के जवाब नहीं के। एजा जितना भी मेहनत बा रउआ देख लो, दुर्गा पूजा पंडाल बनावे खातिर दूर दूर से कारीगर लोग आवेला। केहू नेपाल से आवेला तो केहू बंगाल से आवेला तो केहू आसाम से आवेला आ लाखों लाखों के पैकेज लेवेला लो। महीना 2 महीना के मेहनत रंग लागेला दुर्गा पूजा में। लेकिन इ लोग गांव के ही एजा जोगाड़ से कहली, जोगाड़ से इंजीनियरिंग कर करके आ देखी रउआ इ सरस्वती पूजा के पंडाल कितना भव्य तरीका से इ लोग बनैले वालो। रउआ देखे ऊपर से पूरा राम मंदिर के निर्माण कर गइल बा। जौन नक्शा में अयोध्या के राम मंदिर बा वही नक्शा में इ मंदिर के निर्माण कइल गइल बा। आ ये मंदिर के निर्माण करे में 2.5 से 3 लाख रुपया के बजट आइल बा। आई भाई लोग से जानल जाई कि के कितना कैसे मेहनत कइले बा, दिया को दिन लागल बा एकरा के बनावे में, दिया का बजट आइल बा। ई रउआ करीब 1 महीना से लइका मेहनत कुली करता रसन जी। ई बजट लाख रुपया पार बावे जी। लइका सन के मेहनत बा। ई प्रगति क्लब के जितना भी मेंबर बाड़े, जितना छोट से लेके बूढ़ो तक मेहनत कइले वालो, सब कोई के में सहयोग बा। एक आदमी के सहयोग से ना भइल, पूरा एकदम लइका बूढ़ पुरानिया जे भी रहल मदद कइल ह। लइका सन बाड़े से 2-4 गो दिमाग लगा के केहू हमनी के खड़ा कइले बानी स। बाकी रउआ लोग के सामने बा, रउआ लोग के कैसन लगता ई राउर जे भी देखे वाला बा चाहे वाला बा उ कमेंट करके जरूर बतावे कि एकरा ऊपर प्रतिक्रिया देहल जाओ। बाबू का मन में आइल है कि अयोध्या जैसा राम मंदिर के तुलो निर्माण सरस्वती पूजा के पंडाल में कर दहल? कहे के बात कि एक जना हमारे चाचा लगी हैं आ भैया लगी हैं, 2 जना के सपना में ही मंदिर के निर्माण करे के आई रहे। तो ये लोग सोच रहा कि हमने के पंडाल बनाते हैं तो रामे मंदिर बना दिया। तो ट्रेंडिंग में चलता अभी राम मंदिर। हाँ, राम मंदिर ट्रेंडिंग में चलता है। फिर पूछल गई बूढ़ से लेके बुजुर्ग तक ले पूछल गई कि बना दे जाओ, तो सहयोग कैलस लो। सहयोग के आदमी 1 महीना से पूरा लागल रहा, दे के दे ना बुझल आ पूरा बांसवारी से लेके पूरा होने का और बांस उस काट के आदमी ले आके बनैलस थर्मोकोल के पूरा डिजाइनिंग करके। एमे थर्मोकोल काटे वाला इंजीनियर के रहल है? थर्मोकोल के काटे वाला इंजीनियर बड़े हमार मुन्ना शर्मा और लल्लू भैया राम जी और बिट्टू ठाकुर हमारे है जो पूर्ण सहयोगी के रूप में है, और अंकुर भैया दीपक और संजीव चाचा। मतलब का बोले, दिन को दिन नहीं समझते थे। इतना कलाकारी भाई कहाँ से सीखल हो? कलाकारी हम लोग के जो सब टीम में पहले से भी करते आ रहे हैं सब लोग। अच्छा। उन्हीं से देख देख के सीखे हैं। और साथ में उन लोग के रह के ऐसा ऐसा करना सीख लिए हैं हम लोग। और हम ही नहीं, यहाँ के बच्चा भी ऐसा करने के लिए तत्पर है और करता है। टोला महला से सहयोग मिलल? एकदम पूरा सहयोग मिलल है। सहयोग के ही दम पर भइला, अपना से तो लाख 2 लाख 1.5 लाख तो खर्चा होई ना। हमनी के कमात बनी से ना पूरा टोला महला खर्चा कैल स। और वही लोग के सहयोग से ई राम मंदिर के जो ढांचा बा तैयार भइल हटे, और वो लोग के सहयोग के साथ मेहनत और जौन पैसा से भी मेहनत कैल स लोग। देखी 1 महीना से लगातार इ लोग मेहनत कैले वालो, मेहनत के नतीजा आज निकलल। बाकी राम मंदिर अतरसन गांव में
सरस्वती पूजा के पंडाल के रूप में तैयार कर देहल बालो। आई बाबा बानी है जैसे जानल जाई बाबा का ई लइकन सन के का कहेम रहुआ। अब हमरा कहे के बा कि ऐसा लड़कन के विचार भइल प्रगति क्लब जी ये प्रगति क्लब हो जी। आ प्रगति तो क्लब के लड़कन के ऐसा विचार में आयल कि कुछ करके दिखलावल जाओ, कुछ बनावल जाओ जी। तो राय भइल कि ना तो राम मंदिर भी नया एगो वैसी बाटे ट्रेंड चलल बा। हाँ ट्रेन चलल बटे तो हमनी को वो करे के काहे ना कइल जाओ जी। हालांकि सोचल गई बात जी। कि मेहनत तो बहुत ज्यादा पड़ी, खर्च भी पड़ी, जी। लेकिन फिर भी सब कोई अपन ऐसी विचार करके एकरा के बना दे देहल गई। देखी सरस्वती पूजा जौन पूजा है तो मुख्य रूप से विद्यार्थी के पूजा है। एजा जितना लोग बा, जितना नवजुवक बाड़ेन, जितना लड़का बाड़ेन, सामने देखा दे जी सब कोई कहीं ना कहीं नवजुवक बा, अभी विद्यार्थी बा। विद्यार्थी के रूप में ये लोग कहीं ना कहीं अपन पढ़ाई लिखाई करत लो, अपन पॉकेट खर्च बचा के आ गार्जियन के सहयोग से राम मंदिर के निर्माण कर दिले बालो। एजा भी कुछ लोग के सपना में गोपालगंज के तरह, एजा भी कुछ लोग के सपना में राम जी आई रहनी है, कहनी है कि पंडाल बनाओ लो तो राम जी अयोध्या वाला मंदिर के तरह पंडाल बनाओ लो। तो देखिए अतरसन में भी अयोध्या राम मंदिर के तरह पंडाल बना दिया गई। ये वीडियो रहुआ कैसन लागल है कमेंट करके बताई। अगर हमार वीडियो रहुआ यूट्यूब पर देखा तनी तो ओकरा के सब्सक्राइब कर ली, फेसबुक पेज पर देखा तनी तो ओकरा के फॉलो कर ली। नमस्कार।